ते चुप, उदास काबर हवस? का बोला भाई मैं? पास पा गे रे, पास। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। आज कइसन खुश दिखत हस बे तें ह? अबे तोला पता हे मोर जेब म का हे? चड्डी। का हे? त सुन बे। मारबे मत। बिना चप्पल के रेंगबे त गड़ जही पाँव में कांटा। अउ सुन, मोर जेब म हवय एक नवंबर फटाका। अबे एक नवंबर नहीं, एक नंबर फटाका होथे। हव बे, हव। अबे फटाका तो टूरी मन ला कहिथे, तोर जेब में कति लागे? अबे टूरी वाला फटाका नहीं रे, फूटे वाला फटाका का बम, बम। तोर कर बम हे, त मोर कर ओकर ले लंबा वाला हे। कहा बे? फटाका हवे, फटाका के बात करत रहे, देख फटाका। चल फोड़बो, चल। यहाँ कौन है दादा? तुमन कहाँ जात हवे, राहेर कारी हो? ए, फटाका फोड़े जात हन। देवन भाई, महूं लेके आठ ठो फटाका। दे बर तो दे दूं, फेर एक शर्त हे। का शर्त हे? बस तोला मौसा बोले बर पड़ही। चल बे, मैं तो हमन मौसा क्यों बे? तब फटाका लेना हे, तब बोले ल पड़ही। चल बे, नहीं बोला तो हमला देरी हो फटाका रुक ना भाई, रुक ना मौसा। अब आगे नहीं लाइट में, इधर। इधर मोरो वाला। ये बाबूराव का स्टाइल है। अबे, तित कांदी कचरा हे, ती काला फोड़बे रे। ये दे, अच्छा, हाँ, ये दे हे बे, ये दे, दे मेर फोड़बो। अबे, छरिया गे रे, तेला छरियाबे का होते हैं। चल बे, अबे, अति। अच्छा, हाँ, चल दे मेर फोड़बो, ये जगह हे। उठ के का रे? अबे, जला चलू का? का रे रोगहा हो? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। चल बे, तोर फुसका फटाका में दम नहीं है, देखबे मोर फटाका ल बे, बम। चल देखा। तो चुप तो टूरा। अजीब जानवर है। एक, दू ठन, तीन ठन, चार ठन, पाँच ठन, छह ठन, सात, आठ। ये अब्बड़। चलो देखथों तो हमला कइसे लागथे। इस साल तो ले ल नहीं लगे। देख तो रे, हमर ला एक ठो मांग मांग के पूरा सकेल डरे। चल सारे ल मारथन। चल। चल। चल रे, ए साल तो फटाका फोड़े के साथ साथ मुड़ी भी फोड़े ल पाहन। हव रे, मजा आ गे। अजीब जानवर है। काश, मोरो बेटी होतिस त घर के सब काम वाम करे ल लगतिस। जौहर हे रे। अउ मोर पति भी बाहर रहिथे, कब आही पता नहीं, ओकरो याद आवत हे। एती त्योहार भी आत हे। अब चल बे, हमी मन घर के साफ सफाई करथन। चल बे, चल। अम्मी जान कहती थी। काश मोर बेटी होतिस त बर्तन तको धोए लगतिस, मोला कुछ करे ल नहीं पड़तिस। जवान जवान भैंसा। दम है तो रोक ले। एक काम धाम ला छोड़थंव, बाद में कर लूहूं। पहिली बाजार ले आ लेथंव, लइका मन बर फटाका अउ कपड़ा ले। चल बे, फ्री फायर खेलथन। नहीं बे, माँ बाजार गे, आवत ले टाइम हो जही, हमन साफ सफाई कर देथन घर मन के। चल तो। चला फ्री फायर खेलथन, घर के सबो काम हो गे। अच्छा। कहाँ जात हस लुदरी? चुप रह रे। मार, मार ना, मार ना रे, या, या, ओती जात, या, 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 या। मार, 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 मार। कइसे करत हव रे तुमन? खाली दिन भर मोबाइल कोचकत रहिथव, अउ मेंहा काम बुता कर करके मर जाथंव, करे त लागना नइ हे तुमन ला। तबो डटारे। सबेच काम तो हो गे महतारी, ते गे रहे जब तब ले तो हमन कामेच करत रहे हवन। ए दा बीचे बइठे हन, 2 मिनट होइस हे बस। हाँ। चल रे ओती खेलबो। घुचा में ले। का रे रोगहा हो? यहाँ कौन है दादा? दिमाग खराब करके रख देथे, कुछु काम ला नइ करे सके। दिल मनाय नहीं वो, कछु जनाय नहीं वो, देख घिस घिस के दांत मोरे रच गे। अई या। कहाँ का या, मोर बेटा मन तो सब्बो काम ला करके रख डरे हे। मैं फालतू ओमन ला गारी देत रहेंव। जरूरी नहीं रहा कि बेटी रही तभे काम करही, बेटा मन भी कर सकथे। दिखाथस। बहुत अच्छा से साफ सफाई करे हे। अच्छा है। दिल खुश, फेफड़ा उदास हो गे। रे दादू, कहाँ हो रे? आवत रे। यहाँ दे। रे दादू हो, कहाँ चल देव रे? आवत रे। अरे दे। मन, मन, मन। रे। फेर का हो गे रे एला? आवत, आवत, तुहन मन बर भी कुछ ला हंव। चल रे। का ला हस ओ? का हो गे? आव न, चल न दिखाहूं का ला हंव तेला। मारबे मत। अम्मी जान कहती थी। रुको तो, मोला माफ कर दू बेटा, मैं कुछ ज्यादा ही परेशान हो गे रहेंव, तोर पापा भी पता नहीं कब आही करके चिंता में डूबे रहेंव, ओकरे कारण मैं तुमन ला ना अतना चिल्ला परेंव। हाँ माँ, हमन समझथन ओ, तेकरे सेती घर के काम ला करके रखे हवन। ले जावा, काय ला हे कि पूछत रहे ना, कपड़ा रखे हंव, जाओ देखो। उठा ले रे बाबा, उठा। चल मार, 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 ओती जा, ओती जा, ओती जा। तुमको लाज शर्म लगता है कि नहीं? चल भाई, बे फ्री फायर मत खेल, पापा ल फोन लगा। प्यारी समझ गई। अरे यार, काम के बेरा कोन कोन परेशान करथे। उठाइए ना। अरे बेटा, फोन हरे। हेलो। हाँ बेटा। हाँ पापा, वापरत हूँ। खुश रह बेटा। आए बर छुट्टी उट्टी मिलही कि नहीं मिले? अरे अभी छुट्टी नहीं मिले रे, अगर मिल जाही तो कोशिश करत हूँ, दे देही ते। हमन अब्बड़ याद करथन तोला, अउ माँ भी उदास उदास रहिथे। उदास रथे? ले चल ठीक है, मैं मालिक कर अर्जी विनती करके आवत हूँ बेटा, काली बर पहुँच जाहूँ रे। हाँ। जल्दी आबे पापा। हाँ, हाँ बेटा। ले रख। दाढ़ी रोखवाए लागही रे। चल यार, मालिक करा मिले लागही। चल माँ, तैयार हो जा, ऐसे बैठे तो मोला अच्छा नहीं लगत हे। ऐसने बैठे थे पापा आए रहिस त उदास। जा तैयार हो, आ जा। हो बेटा, ले जात हंव, तुहर मन के खुशी से बढ़ के मोर लिए अउ कुछ नहीं। जोखिम सहिथे जी। चंद्रमुखी कस तोर नैना, तहीं पड़ गे मोरे परेवना। यहाँ कौन है दादा? भगवान मोला एकदम खूबसूरत बना दे हे। अरे छोड़ ना रे, कैसे करथस रे? अरे ते हरस? हो। वापस। प्रेमी है। खुश रहो बेटा। जाओ रे, पैसा, जाओ, फटाका वटाका लेहू, ओती खेलहू। अपन लाइट मन। जल्दी आहू, जाओ लेके पूजा करबो। पूजा करबो, जल्दी आवो। एहे तक को लाबे अनारदाना। कैसे ते एती ध्यान देवत हस, मोर ऊपर नहीं देवत हस? ते बता हस मोला आत हंव करके। टूरा मन ला फोन लगाए रहे ना। तो मन तो नहीं बताइसे, तिही बोले होबे न मत बता करके। तोर बर सरप्राइज रहिस पगली। अच्छा। हाव। चलो अब पूजा करबो। कहाँ रे, आओ जल्दी। बोल ईश्वर गौरा गौरी की। अब पैसा वैसा बचाओ। ले। ओम महालक्ष्मी नमो नमः। चलो, चलो, एक बार आओ तुम। ओम महालक्ष्मी। बोले लक्ष्मी मैया की जय। ओम जय लक्ष्मी माता। 9 महीना ले कोख म रखथे, अउ कतको जोखिम सहिथे जी। ले चलो, अब फटाका फोड़ो। ए ला। चलो। चले, फोड़बो। बाप के पद विद्वान बनाथे। हाय मेरी जाने मन। कहाँ जात हस? ती। काबर? फटाका फोड़े बर। पूजा करे हस त मोर पाँव परे हस? अच्छा है। अब मुंह फूले फूले लगत हे, इसने अच्छा नहीं लगे ना। आहूं करके बताए रहेस मोला, नहीं बात करना, जा। अब तो आगे हो ना, सरप्राइज तो दे हो ना पगली। ले चल, ठीक है। हंस देना। भाई हंस देना वो, फूल सही मुझे। बढ़िया हंस। अब मत रिसाबे, हाँ? प्रेमी है। पागल है, दीवाना है।